तो संगवारी हो, राम राम, जय जोहार, स्वागत है आप सबके एक और न्यू व्लॉग में। तो संगवारी हो, मैं हा नहा धो के तैयार हो गए हूँ, काबर कि मोला कहीं जाना है बाहर गांव। तो कहाँ जात हूँ, बने रहो वीडियो में, आगे पता चल जाही। लेकिन ओकर से पहले, कल जीरा भाजी के जो टोपी छीलना रहिस ना, ओला पापा आज छीलत हे। और चलो दिखात हूँ कतना छीले हे और कतना बाकी है। ये देखो संगवारी हो, रुक जा, लाइट जा। ये खत्म। ये दे थोड़ा बाचिस हे, ये थोड़ा से एक मुठा, और ये है बीजा, और ये है जीरा टोपी। एकर काय, जीरा गुंडा। एकर काय यूज होथे गा? ये खट्टा साग बनथे और मछरी उछरी, मटन उटन में डालथे जीरा गुंडा। अउ एला एमे ना, जैसे ऐसी सब्जी बनाना है ना, तो एमे सुकसी डाल देहो तो और मस्त लगथे ना गा। हाँ। जोरदार। सुकसी सुकसी। इथे देखना था। जोरदार, जोरदार लगथे। घाम उम धर रथे, त एला घोल के पीथा एक लोटा पानी में, पूरा गर्मी उतर जाथे घाम धर ले। ठंडाई हरे। ठंडाई है। और ये है ओकर बीजा, ये हरा हरा दिखत है वो, एला धूप में सुखा देना है, धूप में सुखा देना है। ओकर बाद, चटक जाथे अपने। ये अपने फट जाथे, ये वाला हरा वाला है। ओकर बाद ये बीज अगले साल फिर बोए बर काम आथे। और एला ऐसी सब्जी भी बनाथे और एला धूप में सुखाथे और ये सूखथे ना, तहन एला खलबत्ता में कूटना है। एकर जो चूरा बनथे ना, ओला खट्टाई के रूप में उपयोग करथे, जैसे कि मछली, मांस, मटन जो भी बनथे ना, वो में बढ़िया है। तो ये हरे जीरा भाजी के टोपी, जीरा टोपी और जीरा गुंडा। जीरा गुंडा बोलथे ना, जीरा गुंडा। और ये है जीरा भाजी के पेड़, ये एकर पत्ता ह भी खाए के काम आथे, जेला दार सुद्धा बनत हे और सुकसी के साथ भी बन जाथे। ठीक है, ये हरे खत्म हो गए, थोड़ा से बाकी है। और ये हरे खटिया, अलवा जुलवा बना लो। ये नेवार, यहाँ नेवार कम पड़िस त जुमा मोला बांध दिसे पापा, कलाकार आदमी हरे। कलाकार आदमी। ऐसे ऐसे खटिया बनथे। त संगवारी हो, जीरा गुंडा ओला जो ओकर चूरा जो बनथे ना, ओहा खट्टाई के रूप में काम आथे। और ओकर एक और उपयोग है, जैसे गर्मी में, गर्मी के दिन में जैसे लू पकड़थे ना, गर्मी होथे शरीर में, तो ओला पानी में डुबा देना है और भीगने के बाद ओला पीना है पूरा, तो गर्मी उतर जाथे पूरा, तो वो भी काम आ जाथे वहाँ। ये हरे जीरा टोपी। हाँ, हाँ, पापा बताथे नमक के साथ डुबाना है। कितना रात के डुबाना है? नहीं, थोड़ा सा ही है, रात के। आधा घंटा? डुबा दे थोड़ा। हाँ, गर्मी पकड़थे ना, तो एक लोटा पानी में डुबा देना है नमक के साथ और ओला पीना है, तो गर्मी उतर जाथे। तो ये भी एक फायदा है और सब्जी के रूप में भी काम आथे और खट्टाई के रूप में भी, मांस मटन जैसे मछली हो गई, मछली में तो जबरदस्त है, सुकसी के साथ एकर सब्जी अलग है। तो ये हरे एकर फायदा, जीरा भाजी के। और एला हमर साइड जीरा भाजी बोलथन हम, लेकिन अलग-अलग क्षेत्र में अलग-अलग नाम से जानथे एला। तो हमर साइड ये है जीरा भाजी और जीरा गुंडा बोलथे ओकर चूरा ला। तो यही हरे, आज खत्म हो गए, एक मुठा बाकी है, वो खत्म हो जाही। तो अभी मोला निकलना है कहीं बाहर, तो वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, राम राम। तो संगवारी हो, मैं ह पहुँच गए हूँ घर में, देख सकता हो बैठे हूँ अपन डेरा में। तो संगवारी हो, मैं ह ना जा रहे हूँ सरोना और ये जो सगा ला छोड़े बर, तो रास्ता के वीडियो तो नहीं बना पाए हूँ, काबर कि नवड़िया, नवा नवा ड्राइवर हरव, एकर सेती नहीं बने वीडियो बनात। तो ओकर बाद मैं ह ओला छोड़ देंव अउ जल्दी से घर आएंव, काबर कि शाम के इतना ठंड लगथे, हालत ख़राब हो जाथे। तेकर सेती सीधा आ गया मैं ह घर। और अभी बजत हे रात के 7:30। मतलब आज ज़्यादा लंबा वीडियो नहीं बन पाई, तो अगर फिर भी ये वीडियो पसंद आई तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करहू और अपन मया दुलार देते रहो। तो मिलथन एक और न्यू वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। और जीरा गुंडा वाला नुस्खा एक घाव ट्राई करके देख लहो, बढ़िया है। घाम धर रथे ना, ते ह उतर जाथे, छत्तीसगढ़ी में बोले तो। तो ठीक है, मस्त रहो, सुस्त रहो।